subscribe to our channel Avas TV and press the bell icon for updates.

त उहे जेके यूसी चेयरमैन आहे या हिन बलदिती निज़ाम मां केतिरो मुतमिन आहे या यूसी चेयरमैननि उन्हनि जे इलाइक़नि में केतिरो केतिरो कमु करायो लाड़काणे जेके शहर जी ॻाल्हि कजे त लाड़काणे शहर जी मुंसिपल कॉर्पोरेशन जी जेकी हुई उहा अरब ऐं वीह करोड़ जे लॻभॻि बजट हुई ऐं उहा जेको आहे चइनि सालनि जी जेकॾहिं में उहा बजट चारि अरब खां वधीक बजट आहे किथे मुंसिपल कॉर्पोरेशन ख़र्चु कई ऐं हा जेके लाड़काणे जी यूनि यूनियन कमेटियूं आहिनि ऐं यूसियूं आहिनि उन्हनि जा जेके चेयरमैन आहिनि उन्हनि खे छह खां सत लखु रुपया फ़ी जेको महीनो आहे उहो मुंसिपल कॉर्पोरेशन तर्फ़ां ॾिनो पियो वञे ॾिनो वियो हुओ ऐं उहो बि मालूम कंदासीं त उन्हनि यूसी चेयरमैननि किथे उहो पेसो ख़र्चु कयो ऐं जेको इहा बि कोशिशि को, को कंदासीं त जेको अॻूणो मेयर आहे खेर मुहम्मद शेख उनसां बि ॻाल्हि ॿोल थी सघे त उनखां इहो मालूम थी सघे त हिते जे जी जेकी बजट आहे उहा किथे ख़र्चु थींदे ख़र्चु थी हुई इन ई हवाले सां जेके शहरी ऐं लाड़काणे वासी हलूं पिया उन्हनि तरफ़ ऐं उन्हनि खां पुछूं पिया पुछंदासीं त जेको तव्हां लाड़काणे में जेको बलदियाती निज़ाम उन मां केतिरा मुतमिन आहियो ऐं जेके यू सी चेयरमैन आहे उन्हनि तव्हांजे इलाइक़नि जा कहिड़ा कहिड़ा मसाला हल कया यू सी चेयरमैन चारि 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 साल मुदो पूरो करे विया आहिनि उन्हनि जी कारकर्दगी कीअं रही यूसीअ में हवाले सां असांजी हिते यूसी ॾह जेका सिटी मेन यूसी आहे हिते हिननि जी का बि काकिदगी न आहे रही छो त हिननि चइनि सालनि में हिते तव्हां ॾिसंदो न स्टील लाइट आहे न का सफ़ाई आहे कुझु बि न आहे हाणे बि जेको तव्हां रोड ॾिसो था इहो बि असांजे बार बार इतिजाज कया आहिनि उहे छा सूरत में हुजे असां उहो क़ौमी असैम्बली ताईं उहो आवाज़ु पहुतो आहे जॾहिं पोइ बिलाल नोटिस वरितो आहे ऐं हीउ जेको रोड ठाहियो अथऊं ऐं नाले जो कमु हेॾा हले थो बाक़ी हिननि यूसी चेयरमैन जो को बि रोल न आहे

दुआ घुरणी आहे उज़ूर ख्वाई करणी आहे बसि इहा हिननि जी सियासत आहे न स्ट्रीट लाइट लॻाइणी आहे न रोड ठाराइणा आहिनि न का जेको आहे सो डिस्पेंसरी का बि न आहे कुझु बि न साईं न पहिरें की ॾिसो त जेके पोल लॻल आहिनि इहे पोल बि चवनि पिया त कटे वेंदासीं साइड सां कंदासीं उहा बि काश नथी आहे कमु जेको रहियल आहे त उते ई रहियल आहे जेको हेॾो घिटी ठहे पियो उहा घिटी जो बि कमु उते ई रहियल आहे कमु अहिड़ो को ख़ासि काश न थियो आहे साईं

तव्हां मिडिया जा दोस्त बीठा आहियो हिकिड़ो बलफ़ हिकिड़ो सेवर हिन टिनि वार्डनि में हैदरी मल हुसैनी मल कोसर मल में लॻी वियो आहे मां ॾऊण भरियां हिकिड़ो बि न लॻो आहे स्वीपर ईंदा ई न आहिनि हीउ गंद कचिरो खणण लाइ जेके ट्रेक्टर वारा ईंदा आहिनि उन्हनि खे असां पंहिंजा पैसा ॾींदा आहियूं तेल जा चइनि सालनि में हिननि हिकिड़ी घिटी न ठहराई आहे मूंखे लॻे थो त शायदि असांजी यूसीअ खे फ़ंड न आहिनि मिलंदा

उनजो जवाबु वरी उहे पाण निमाईंदा जनि त बजट कहिड़ी मिलंदी आहे इहे रोड ठाहिण खां पोइ माण्हुनि जा घर हेठि थी विया तव्हां पोइ हिते ॾिसो सभिनि जी सभु हर हिक घिटी गंदगी लॻी पई आहे राति जो ऊंद लॻी पई आहे ही मेन रोड आहे इहे लाइटियूं तव्हांखे बंबू शाइद आहिनि ॿुधाइनि था त इन में को हिकिड़ो भॻल को सेवर लॻल आहे का लाइट कुझु बि चइनि सालन में कुझु न थियो आहे जॾहिं कराची में चवन दा त असां नाले ता जेके कब्ज़ा आहिनि उन्हनि खे हटाए ॿिए हंधि जॻह ॾियूं था हिते एतिरो ग़रीबनि सां ज़ुल्म कयो वियो उन्हनि खे जॻह जो टुकड़ो छो नथा ॾियनि छा हुन जा जेके पंहिंजा ख़ासि माण्हू ख़ासि चेला आहिनि उन्हनि जा जेके जॻहियूं दुकान रहिया उन्हनि खे प्लाट ॾिनऊं हितां जे माण्हुनि जो आख़िर कहिड़ो ॾोहो आहे त ख़बर पए आहे साफ़ु ज़ाहिर आहे हर घिटी तव्हांखे मां विज़िट करायां हर हिकु माण्हू खां पुछ कोई इएं न चवंदो चइनि सालनि में को हिकिड़ो अठे ॾहें रुपये जेको बलफ लॻो हुजे कुझु बि न लॻो आहे गुज़ारियो पीरियड कहिड़ा कहिड़ा मसाला हिन वक़्तु मसालो इहो आहे त किथे किथे पंहिंजी सिफारिश वारनि जो कमु हले थो किथे घिटियूं ठहियूं हलकियूं फुलकियूं जेको कमु थियो तव्हांजे साम्हूं आहे हलको फुल्को कमु सम्झो बाक़ी असांजे हिन स्कूल ॾे बि रस्तो सही न आहे नंढा ॿार स्कूल वञी नथा सघनि बरसाति जो पाणी बीहे थो

साईं जेको मींहुं वसियो आहे हिते तव्हां परियां घिटी में ॾिसंदो हिन महिल ताईं पाणी न कढियो ऐं किन लॻो पियो पाड़े वारनि जी पाण मदद सां हज़ार हज़ार पियो करे पंहिंजो पंजू पाण विझाइनि था पिया सफ़ाई सुथराई त थिए ई नथी हिते महले में असांजे उहे हिननि जे बंगलनि ते ख़र्च थियनि था

न गंदो खणण वारो आहे ड्रेनिंग जो को बि निज़ाम सही न आहे इहे नालियूं तव्हां ॾिसो भरियूं पयूं उनमें जीत था चुरनि पिया हीअ भरिसां नाली आहे सैदनि जी हवेली आहे हेॾो हुन में गंदो पाणी आहे उन में एतिरो गंदो भरिजी वियो आहे गप भरिजी वई आहे जो जंहिंजा जरासीम जीतला हुननि जे घर में घुमनि था पिया त कोई बि हिते माण्हू कोन्हे को असांजो को बि निमाइंदो जेको ॿ स्वीपर वठी हुनजी सफ़ाई कराए हीअ सभु कुझु जेको आहे न तव्हां पाण अखियुनि सां ॾिसी सघो था हे घिटिनि जो इहे गंदो कचिरो इहे हेॾी हालति आहे या एतिरे चारि साल में कोई बि चेयरमैन कंहिंजी चए त बल जा लाइट हणाई आहे जे हई हूंद हिकिड़ी लाइट त उनखे वीह साल इशू कयो हूंदो असां इहा लाइट हणाई आहे इन वीह साल जे इशू में त लाइट न थी सघंदी आहे न साईं यूसी अरिड़हं आहे ऐं हिन में कारकी बहितर न रही आहे जेकी रहणु घुरिजे आहे छो जो यूसियूं नंढियूं ठही वयूं आहिनि उन्हनि खे जेतिरा फंड मिलिया था वञनि उहे फंड जेके आहिनि सो सही इस्तेमालु नथा कनि सम्झो इन जे लाइ हिननि जेको बि पंजनि सालनि में ॿी का कारकरदगी का बि का कोन्हे सफ़ाई बि ईअं मुतासिर रेलवे वारो पासो ॾिसंदव तव्हां आया हूंदव त पाणीअ जा ढेर आहिनि गंदगी जे मख जेकी थी आहे हिन मौसम जे करे जा स्प्रे वग़ैरह जेको न सो

त तव्हांजी वॾी महिरबानी थींदी ऐं तव्हांजे आवाज़ टीवी वारनि जा ॾाढा शुक्रगुज़ार आहियूं जो असांखां हिते अचे असांजे मोहले में असांजे यूसी अरिड़ह में जेको आहे तव्हां आहियो असांजे आयो तव्हांजी महिरबानी कहिड़ा कहिड़ा जेके यूसी चेयरमैन रहिया चारि साल कहिड़ा कहिड़ा फ़ाइदा ॾिनऊं ऐं जेका कहिड़ा कहिड़ा हिन वक़्तु जेके कम आहिनि उहे न थी सघिया आहिनि यूसीन में युसी चेयरमैन त चूंडियासीं असां मसइलनि हल करण जे लाइ त शहर जा मसइला हल कनि पर हिननि वेहतर शहर खे मसइलनि में मुंझाए छॾियो सफ़ाई जा मसइला हुजनि या यू सी वाइज़ जेके हिननि मशीनियूं विरिहायूं या यू सी वाइस जेके सोलर प्लेट आहे हिननि चयो त असां विरिहायूं आहिनि या नालनि जा कमु कराया आहिनि या रोड्स जा कमु कराया आहिनि उहे त हिननि कम सिर्फ़ु कागज़नि में कराया आहिनि

त तव्हां पाण लाड़काणे सूरत हाल खां वाक़ुफ़ु आहियो त लाड़काणे जे अंदरि जेका तबाही कई यूसी चेयरमैन आहिनि करप्शन कई स्ट्रीट लाइट खां वठी सफ़ाई सुथराई ताईं ऐं उनखां अलावा जेको तरक़ियाती कमनि में हिननि फंडिंग में घबला कया असां त नेब वारनि बार बार चऊं पिया त बाबा जेके पंहिंजो इन्हनि जे ख़िलाफ़ु कारवाई कयो पर नेब अलाए छाजे ख़ामोश आहे सियासी सपोट आहे हुननि सियासी यूसी चेयरमैन लॻे कोन थो असांखे त उनजे ख़िलाफ़ु का कार्यवाई थींदी हाणे मां ज़ाहिरी आहे मां जेको वेझो खां ॾिठो त असांजो यूसी 15 चेयरमैन हुयो असगर खिची ऐं उन जेका यूसी तबाही कई तरक़ियाती कमनि में बल्ल बि न हुयो हर मद में महीने में हिकु लखु रुपियनि स्ट्रीट लाइट जे लाइ ईंदो हुयो खाई विया उनखां सफ़ाई सुथराई में स्टाफ हूंदो हुयो टीह स्वीपर स्वीपर हुते असांजी यूसी हेॾी हेॾी पंद्रहं यूसी हुन में कुलु ॾह या ॿारहं इहो ऑल ओवर हुयो लाड़काणे टोटल यूसीस में इहा पोज़ीशन हर कोई यूसी चेयरमैन ईअं करे पियो बराहाल लाड़काणे अंदरि जेके पंहिंजो यूसी चेयरमैन तबाही करे छॾी कंहिं बि क़िस्म जो को बि लाड़काणे वासियुनि खे रिलीफ न मिलियो असां नेब खे चवंदासीं ऐं

एंटी <coupon> पी पी जेको आहे सो असांखे उन मां तौकात हुयूं त पंहिंजो असांजो वापारी बिरादरी असांजी कम्यूनिटी आहे तमामु सुठे नमूने बहितर अंदाज़ सां कमु कंदो पर अफ़सोस सां चवणो थो पए त जेके असांजी तौकातूं उन्हनि ते पूरो न लथो उनखां पोइ हुन पी पी जॉइन कई हुन खां पुछियोसीं बाबा पी पी जॉइन करण जो तव्हां जॾहिं त वोट सभिनी दोस्तनि खां जेके वरिता आहिनि एंटी मतिलबु जेको आहे पीपी जे अगेंस्ट में पीपीए उमीदवार खे तव्हां हारायो आहे हुन चयो त जेको आहे सो मां गेस्ट में जेको आहे पंहिंजो जॾहिं पाटीअ में ईंदुसि मूंखे पंहिंजो फंड्स वग़ैरह मिलंदा या मां सुठे नमूने बहितर अंदाज़ में जेको आहे सो ख़िदमत करे सघंदुसि असां हाणे जेकॾहिं हू हिन में चाहे थो ऐं वधीक कमु करे सघंदो त ठीकु आहे करे पर पंहिंजो सही जेको आहे सो न निभाए सघियो पर एतिरो ज़रूरु आहे जॾहिं कॉल कंदासीं को मसइलो थींदो रिस्पॉन्स ईंदो थी पर हाणे शहर जूं असांजी रेशम गली मार्केटूं तरण जूंसीं तबाह लॻी पई आहे आसरा ॾिठा त बाबा पैसा मंज़ूर कराया आहिनि अॼु था अचनि सुभाणे था अचनि असांजो मेन मसइलो रेशम गली ड्रेनेज जो आहे उहो बि हिन वक़्तु ताईं जेको आहे सो हल न थी सघियो आहे हाणे बि लहण खां पोइ हुन खां पोइ बाबा ॿुधायो ई त जेको आहे सो हाणे रोज़ानो पाणी पियो बीहे चई बाबा उहो सवा करोड़ खनि हुयो जेको सीएम जेको आहे सो उहे पंहिंजो मंज़ूर आहे स्कीम न हाणे असां वटि तबाही लॻी पई आहे मार्केटूं तबाह लॻी आहिनि नादनीन असां सां हिन वक़्तु गॾु मौजूदु आहे यू सी अरिड़हं जो जेको अॻुणो चेयरमैन मोहम्मद हारून होलियो उनखां पुछंदासीं त जेके चारि साल जेके तव्हां गुज़ारिया ऐं जेके माण्हू आहिनि तव्हांजे एरिया जा उहे तव्हांजे हिन मां कारकर्दगीअ मां मुतमिन न आहिनि साईं वॾी महिरबानी हारून साहब माण्हू पिया चवनि त जेकी कारकर्दगी आहे उहा यूसी चेयरमैन जी तमामु घणी ख़राबु रही ऐं किथे बि स्ट्रीट लाइट न लॻाई वई ऐं सफ़ाई सुथराई जेकी हुई उहा असांखे किथे बि उन्हनि माण्हुनि जो चवण कॾहिं बि सफ़ाई सुथराई घिटियुनि जी न थी सघी आहे ऐं नई घिटियूं हिन वक़्तु ताईं चइनि सालनि में ठही सघियूं आहिनि इन हवाले सां तव्हांजो छा साईं हाणे माण्हुनि जा त कंहिं वात बंदि कोन कया हिन महिल ताईं पर असांखे जॾहिं मां चार संभाले त हुन खां बाद में सां कमु करणु शुरू कयो असां खां शेर पंज लख रुपया ईंदो आहे लखु रुपयो मेयर छह लख रुपया उन में असां ॿ लख रुपया हितां असांजे स्टाफ जी पघारु आहे उन मां प्राइवेट माण्हू रखी यूसीन जी सफ़ाई कराईंदा लाइट मेयर जे तरफ़ां मिलंदी आहे हर महीने में सौ मतिलबु वार्ड चारि पोइ मां पंहिंजे हिसाब सां उन ॿियनि चेयरमैन जी ख़बर नाहे छा था कनि था कनि पाण मां उहो उन काउंसलर जे हैंडवर्क कंदो लाइट लगरा मा गु लगता हूँ सफाई में मत समझा तो हाँ चवण की का ना अड़ी गाल पर ये को भी चेयरमैन ये घिटिन में भी पा सफाई करें मां पा खुद सीपर सीपरन गुना इलाके मू सी मू इतने असर मुखाल पर भी सेतरा भी होंद के भी बेहतर कहको को चवंदा चाहिए बेहतर थे तरकियात कम के हिसाब से पैर असो मेयर साहब हो सलम शेख साहब उन असांखे जेको आहे टेंडर करायो नवे नवें लख रुपया हर हिकु जूं सेखारी उनमां असां कमु करायासीं पंहिंजी स्कीम जो असांजो उन में को इंट्रस्ट न हूंदो आहे उहो असां लिखी ॾींदा आहियूं त फलाणी घिटी टी जी घिटी उहा ठारायोसीं चारि वार्डनि उन चइनि वार्डनि खे उनखे पैसनि खे तस्लीम करे बि विरिहायोसीं त भई किथां कहिड़ी ठाराहिणो आहे जेका ज़रूरतमंद ख़ासि कुझु ख़ुदाबादियूं अलाहाबादूं घिटियूं ठारायूंसीं उनखां बाद हींअर वरी ॿियो जेको टेंडर थियो आहे साहब खेलमत साहब के तरफा पजा लख रुपये उनमें भी अस घिटी जो हमारा तक हजार उत्तर विज़िट कराया उतने तरक्याती कम हल तो घिटी ठे थी पेवर ब्लॉक हल्ले तो। पज रुपया फीम साइंब सेक्रेटरी साहब वेटो अस कागज़ रिकार्ड पोटेसन हिसाब से तकरीबन काफ़ी कम कराया क्रासन जो नाल टुकड़न जो जो भी थोड़ा मोबाइल मत भोटू तुझाया सुबुह हिन कम जा त जेको मां कमु करायो आहे या सफ़ाई कराई आहे पंहिंजे बस जे हिसाब सां मां घणो त इहे को बि चेयरमैन न ईंदो हुओ सुबुह जो सते बजे हिते ईंदो आहियां हाज़िरी वठंदो आहे सिपिरनि जी वरी लॻाए उन्हनि सां गॾु बि कमु कराईंदो आहियां पंहिंजे नज़र अंदी माण्हुनि जो इहो इल्ज़ाम आहे त जेके अमिलो जेको प्राइवेट रखियो उहो बि चेयरमैन पंहिंजे सिफारिश ई रखियो जेके न कंदा हुआ महीने में पैसा ही ना, ना ये इल्ज़ाम वे कान्नेटरी साहब भी वेटो ये सीपर रखा ना ये भी मुझे मुलाजिम आठ ट्रेक्टर हल्दा उसे जो वह चार वार्ड हुआ चार्ड मूल वे नाजरीन मौजूद है यूसी पंजो चेयरमैन अगूणों चेयरमैन गदावसेसनो पीपुल्स वर्कर्स जेकी आहे पाटी जेकी मोज़म अब्बासी साहिबु जेको एम पी आहे उनजी पाटीअ जो चेयरमैन हो उन सां गॾु मौजूदु आहियूं उनखां पुछंदासीं वधीक त जेको आहे जेको माण्हू नाराज़ आहिनि ऐं माण्हू इहो पिया चवनि त एतिरो पेसो अचण जे बावजूदि बि यूसी किथे ख़र्च न कयो आहे ऐं न हणायूं आहिनि सफ़ाई सुथराई न थी सघी आहे साईं महिरबानी अबड़ा साहिबु छा इल्ज़ाम पाण उहो दुरुस्त आहे सत लख रुपया महीनो हुजण जे बावजूदि यू सी चेयरमैननि कमु आहे ऐं स्ट्रीट लाइट या सफ़ाई सुथराईअ जो जेको निज़ामु आहे वो बहितरु न करे सघिया ऐं माण्हुनि जो इल्ज़ाम आहे त वॾियूं उमेदूं चेयरमैननि जे अचण सां त मसाला हल थींदा ऐं इहो माण्हू इहो पिया चवनि त हिकु बि जेको जो मसालो हलु न थी सघियो इन जे हवाले सां तव्हां छा चवंदव त हुन मौको ॾिनो असांखे ॻाल्हाइण लाइ बि सभ खां पहिरियों जीअं त असां सियासी माण्हू आहियूं आवाम जी राय खे सभ खां वधि में वधि एतिराम आहे आवाम जेका राय ॾिनी आहे आवाम जी राय जो असां एतिराम कयूं था बिल्कुलु पर कुझु शयूं जेके आहिनि आम माण्हुनि खे ॾसियूं न हुयूं जेके जंहिंजी वजह सां बि आवाम में काफ़ी गुसो गम गोसो आहे जीअं माण्हुनि जो हिकिड़ो सवालु आहे छह लख रुपया जेकॾहिं चेयरमैन खे मिलंदा चेयरमैन काॾे थो करे चेयरमैन खे छह लख ॾियनि था पर इहो त हिननि न ॿुधायो आहे कॾहिं कंहिंखे त छह लख रुपया ॾेई सवा पंज लख रुपया ॾींहुं वापसि वठंदा आहियूं बाक़ी पंजहतरि हज़ार मां ऑफिस एंटरटेनमेंट स्टेशनरी आयो वियो ॾुख सुख माण्हुनि जो उहो सभु इनजे मथां हूंदो आहे ज़ाहिर आहे असांजो चइनि सालनि खां काई सर्टिफिकेट जो रुपियो बि फीस न हुई चइनि सालनि में असां फ्री सर्टिफिकेट न यूसी पंज मां दवा सां चवां थो फ्री सर्टिफिकेट ऐं नादर जो पेपर असांखे सतरि रुपये में हिकिड़ो मिलंदो आहे सर जेको असां तव्हांखे प्रिंट करे वापसि कंदा आहियूं स्टेशनरी जी पेमेंट हूंदी आहे पंजहठि सौ रुपया चांहि पाणी जी टीह पंटीह हज़ार ऑफिस में ख़र्चु कयूं टीह पंटीह हज़ार में अहिड़ो बि असांखे छा आहे जो असां करे सघूं ऐं डेवलपमेंट जेका आहे माण्हुनि जी, जी अक्सर नाराज़गी आहे डेवलपमेंट ते डेवलपमेंट जो को बि वास्तो असां सां न हुयो मां इहा शइ बि दावा सां चवां थो ऐं टी वी ते चवां थो डेवलपमेंट असांजे अख़्तियार दारे अख़्तियार खां बिल्कुलु ॿार हुई चेयरमैन ॾह हज़ार रुपया बि न कढी सघे थो पंहिंजे अकाउंट मां पंहिंजी सही सां जेसिताईं प्री ऑडिट न कराए डेवलपमेंट डायरेक्ट मेयर साहिब जंहिंजे हथ में हुई उहो असां उहो स्कीम अथऊं हिन चइनि सालनि जे अंदरि ॿ दफ़ा स्कीम मिली जेको कोई ठाहिरायो मां तव्हांखे दावत ॾियां थो साफ़ ई हज़ारात कयां अचो जेको कुझु मां ठाहिरायो आहे मां तव्हांखे विज़िट करण लाइ तयारु आहियां त इहे गल गलियूं गिटियूं ठहियूं या न ठहियूं बाक़ी आहे लाइट जो हर महीने जेको असांखे सेवर मिलंदो उहो असां हर वार्ड में अलॻि अलॻि उते असांजा जेके एस सी हुआ उनजे साम्हूं हणाईंदा हुआसीं ऐं उनजा माण्हू आहिनि जिन जे अॻियां उनजे हवाले कयो वेंदो त जिते तव्हां चयो असां स्ट्रीट लाइट हणूं बाक़ी हाणे आवाम जी कंप्लेन आहे कंप्लेन चींदी आहे इन में कोशक कोन्हे पर उनखे सभु कुझु सही बि न ॿुधायो वियो आहे इन करे मां इहो वाज़े कंदो आहियां त छह लख रुपया असांखे ॾेई पहिरें ॾींहुं महीने में पघार जे मथे सवा पंज लख रुपया वापसि वेंदा वरिता वेंदा हुया बाक़ी जेको ॾुख सुख माण्हुनि जो असां पूरी कोशिशि कईसीं त उनजे असां वेझो अचूं असां बि इंसानु आहियूं ऐं इन्हनि माण्हुनि जो सभ खां पहिरीं त मां वॾो थोराए थो आहियां पंहिंजी यूनियन कमेटी जे आवाम जो जिन मूंखे महिरबानी करे वोट ॾेई ऐं क़ामियाबु कयो ऐं चारि साल मौकियो ॾिनो मूंखे पंहिंजे ख़दमत जो मूंखे हुन का बि शिकायत हुननि खे जेकॾहिं का शिकायत कमी कोता की मां इंसानु आहियां ज़रूरु मूंखे किथे कमी कोता रही बि हूंदी परफेक्ट ज़ाति अलाह जी आहे मां परफेक्ट न आहियां पर तंहिं हूंदे बि हिननि बारिशुनि में हाणे हालिया बारिशूं न मुहरम जलूस असांजे मोहले जे अंदरि तव्हां मालूम कयो त किथे पाणी बीठो न सवाइ बंदि वठजे जिते मां मजबूर आहियां उहा स्कीम जेका आहे उहा किरोड़नि जी आहे जेका मूंखां ॾाढी आहे बाक़ी जिते हुयो असां जनरेटर लॻाए पाणी कटिराए जलूसन जो रूट क्लीअर कयासीं ऐं अलहम लाहे सुठे में हर शइ थी वई नादरीन असां सां यू सी सत्रहं जो वाइस चेयरमैन अली रज़ा खोखर मौजूदु आहे पाकिस्तान पीपल्स पाटीअ जो जेको आहे उन तर्फ़ां नामज़द हुयो ऐं जेको यू सी सत्रहं में जेके कहिड़ा कहिड़ा कम थिया ऐं जेके माण्हू आहिनि उतां जा उहे इहे पिया चवनि त चेयरमैननि ऐं वाइस चेयरमैननि पंहिंजे वाइदे ते पूरा आ, आ, न लथाइनि साईं महिरबानी ॾियण जी खोखर साहिबु कहिड़ी वजह आहे जो माण्हू हिन वक़्तु ताईं तव्हां मां मुतमिन न आहिनि मुतमिन जी ॻाल्हि आहे त बहितर नालो अलाह जो आहे ऐं अलाह खां पोइ ख़बर अथव बाक़ी रही ॻाल्हि तव्हां जेका सुवाल कयो सफ़ाई सुथराई जो त तव्हां सॼी यूनियन कमेटी असांजी यूसी हमलमल आहे गोसपुर माल आहे दड़ीमल आहे नवा तक वञो तव्हांखे इनशा ताला सॼे शहर खां डिफरेंट यूसी मिलंदी ऐं सफ़ाई सुथराई जेतिरो असां जेतिरो कमु करायो आहे ऐं माशाल्हा मां एतिरो दवा सां थो चवां सॼे शहर मां कंहिं बि यूनियन कमेटीअ में एतिरी सफ़ाई कोन हूंदी जेतिरी असां वटि थींदी आहे એ પાંજો જેટરી તા હલ بارشું દેઠ્યું કેતરી بارشું પયો એ એસા જો સબુ સજી જેટરી ભી بارش પઈ બારહે આગમે એસા જો પાણી નીકળી ચુકો સજી યુનિયન કાઉન્સિલમાં એ બાકી ડેવલપમેન્ટ તા સબ હર ઘટી ચેક કરે સગો થા ડેવલપમેન્ટ કીં થલા એ ઓતો જો ડ્રેનેજ સિસ્ટમ ભી તા દેસી સગો થા इन खां वधीक मां तव्हांखे कोन थो ॿुधाए सघां सॼी यूसी तव्हां चेक कंदव तव्हांखे ख़बर पइजी वेंदी केतिरो कमु थियलु आहे या न थियल आहे सफ़ाई केतिरी आहे या न आहे आबादीअ जे हवाले खां उते किचिरो वधीक थींदो आहे पर पोइ बि जेको आहे सो हुनखे कंट्रोल कयो वेंदो आहे जी माण्हू पिया चवनि त जेकी हिननि खे महीनो पंज छह सत लख रुपया चेयरमैन ऐं वाइस चेयरमैन खे मिले पोइ उहे पाण में विराए खाई पिया वञनि इन हवाले <सवाँगी> सां <सवाँगी> तव्हां छा दादा असांजो पहिरीं ॻाल्हि त जेके पैसा मिलनि था, था असांजो टीह मुलाज़िम रखियल हा जेके सफ़ाईअ हुआ आउटसोर्स थियल यूनियन कमेटी उनखे पघारु ॾींदी टीह माण्हू उहे इन खां अलावा यूनियन काउंसिल जा ऑफिस में सेक्रेटरी आहे क्लार्क आहिनि या पारक आहिनि उन्हनि कटे करे मां तव्हांखे ॿुधायां शहर में सॼे लाड़काणे में जेके वीह यूनियन काउंसल पंहिंजे फंड में सेविंग कंहिं न कई हूंदी असां पंहिंजे फंड जी सेविंग करे ऐं लख रुपए जा असां डेवलपमेंट जा ठीका करायासीं यूनियन काउंसल जो फ़ंड थींदो सेव करे ऐं लख रुपए जो मेंटेनेंस ऐं रिपेयरिंग नालियुनि जो ऐं जो ठीको करायोसीं ऐं डीसिलिटिंग जा जेके मेन असांजा घटि आहिनि उनजो असां ठीको करायोसीं इहो मां चवां मूंखे जेतिरी ॼाण शहर में कंहिं बि पंहिंजा फंड बचाए ऐं टेंडर कोन कराया हूंदा जेके असांजी यूनियन कमेटी टेंडर करायो नाज़रीन असां सां गॾु हिन वक़्तु मौजूदु शहरी इताद जो जेको आहे अॻुवाण न्याज़ हुसैन अबड़ो साहिबु उन सां ॻाल्हाईंदासीं त चेयरमैन आहे उहे चारि साल रहिया ऐं जेको लाड़काणे में मेयर जेको आहे उहो पंहिंजो पूर मुद्दो पूरो करे वियो ऐं ॿ मेयर च जेको आहे हिन वक़्तु चेंज थी विया जीअं पहिरियों असलम शेख हो लाड़काणे जो मेयर वरी साल ऐं खेर मुहम्मद शेख मेयर रहियो ॿ मेयर बि चेंज थी विया कहिड़ी चेंज आई आई नियासाहब खां पुछा कंदासीं छो त शहरी इताद जो अॻवान बि आहे निया साहब वॾी महिरबानी ॾियण लाइ ॿ मेयर चेंज थी विया ऐं जेकी इहा बजट ई आख़िर काॾे वई जो माण्हू अञा बि शिकायतूं पिया कनि त जेके नुमाइंदा उहे पंहिंजे वाइदनि पूरा न लथनि तव्हांजी वॾी नुण। महिरबानी रशी साहिब जो तव्हां मौक़ो ॾिनो आहे हिननि चूंडियल चेयरमैननि ऐं पंहिंजो यूसी चेयरमैननि ऐं मेयर जे कुदनि करतूतनि ते असांखे ॻाल्हाइण जो हिकिड़ो मौको ॾिनो आहे असल छा आहे त हिते हिकिड़ो टेंट पइजी वियो आहे इलेक्शन में बसि इहो आहे त इलेक्शन जे वोट त हाणे माण्हुनि सां वाइदा वचनि ऐं करार थियनि था उनखां पोइ ईअं त उन्हनि जी जेको लातालगी माना थी थी वञे आवाम सां ऐं आवामी मसलनि सां बुनियादी जेको सहूलियतुनि ऐं घुरिजुनि सां जेको आवाम खे ॼणियूं आहिनि उहे उन्हनि जेको कसम खणी छॾियो आहे त उहे शयूं न आहिनि जेतिरे क़दुरु बलदियाती हिसाब सां जेका करप्शन थी आहे जिथे किथे थी विया तंहिंजे करे मां त हाणे लाड़काणे जी निमाइदगी कयां थो मां लाड़काणे जे हवाले सां इहो चवंदुसि त हिते ॾह पर्सेंट बि कमु कोन थियो आहे जेका बजट रिलीज़ थी आहे या यू सी चेयरमैन जेके छह लख टीह हज़ार माहवार मिलनि पिया उनखां अलावा वक़्तनि वक़्तनि हुननि खे ॿी बि बजट मिले पई पर हुननि कंहिं बि क़िस्म जो अहिड़ो को कमु कोन कयो आहे जंहिंमें एस पी लाइट तव्हां ॾिसो त शहर ऊंधाई में लॻो पियो आहे शहर में दुबा पाणी जा ड्रेनेज जा गंदे पाणी जा पिया आहिनि जंहिंमें माण्हू न घरनि खां निकिरी थो सघे न माण्हू मस्जिद ताणी वञी so, थो सघे सो इहो जेको आहे सो हिन जी का कारकर्दगी मुतमिन क़दुरु न रही आहे जंहिंखे असां सारा आहियूं पर मां ईअं चवंदुसि त हिननि शहीद बेनरी साहबा ऐं शहीद भुटे जे मशीन सां बि हिकिड़ो आहे वेसाघादी कई आहे हुनजो इहो मशीन कोन हुयो हुननि मशीन इहो मोहतरमा जो त आवाम खे रिलीफ मिले आवामनि जा जेको आहे मामला मसाला बुनियादी जेके आहिनि उहे मसाला हल थियणु खपनि हिते चेयरमैन हिकिड़ो आयो ॿियो आहियो अधो अधी मुई अदो इहो मतिलबु आहे त इन्हनि मोक असांखे उमेदु कोन्हे हिन आवाम खे उमेदु आहे हाणे मां तव्हांजे चैनल त असां लाड़काणे वासियुनि खे पर पूरे सिंध वासियुनि खे सभिनी वोटरनि खे मुल्क जे सभिनी वोटनि खे इहा मां गुज़ारिश कंदुसि त महिरबानी करे ही तव्हां बार बार अहिड़ियूं ग़लतियूं कयो था जंहिंजी सज़ा असां भोॻियूं था असांजा नसल भोगि॒ था शहर जंहिंजे करे बर्बादु थी विया आहिनि शहर जी रौनकूं तबाह बर्बाद थी वियूं आहिनि उन हवाले सां मां इहो ई अर्ज़ु उन्हनि खे कंदुसि त जेको बि वोट जो इस्तेमालु कयो वोट असांजो हथियारु आहे वोट असांजे ख़ुशहाली ज़मानत आहे वोट खे अहिड़े नमूने सां इस्तेमालु कयो त जीअं इन्हनि माण्हुनि जा रस्ता रोक थियनि नाज़रीन हिन वक़्तु असां सां जेको अॻवानु नासिर ममूद सुमरो साहबु असां सां गॾु मौजूदु आहे उनखां पुछंदासीं छो त नासिर मम्मू साहिब जो जेको भाउ आहे उहो हितां जो चेयरमैन बि आहे ऐं उहो पाण कराचीअ में कंहिं ज़रूरी कम सां हो इनजे करे मूं सम्झोसीं त जेको मौक़ु आहे उहो नासिर साहिब खां ई वठिजे सर वॾी महिरबानी अक्सर अक्सरियत जेके माण्हू आहिनि उहे इहो पिया चवनि पिया जेके चेयरमैन आहिनि उन्हनि असां सां असांखे जेके उमेदूं उहे उन्हनि उमेदुनि ते पूरा न लथा आहिनि चाहे ऑपोज़िशन जा हुजनि या जेको आहे त हुकूमती दौर जा को बि चेयरमैन यूसी चेयरमैन कंहिं बि क़िस्म जो कमु कोन कयो आहे इन हवाले सां तव्हां सभ खां पहिरां तव्हांजी वॾी महिरबानी जो मौक़ु क़ौम ताईं पहुचाइण जी कोशिशि कई हक़ीक़त आहे जेकियूं आवाम जूं शिकायतूं आहिनि मां आवाम जी शिकायतुनि खे बजा सम्झां थो आवाम जूं जेकियूं दाहूं ऐं कुकूं आहिनि मां उन्हनि बजा सम्झां थो लाड़काणे जी सूरत बद खां बदतरीन रही आहे यकीननि जंहिं नहज़ ते यू सी चेयरमेननि आ, डिलेवर करणु खपंदो उहो उहे डिलीवर न करे सघिया चाहे उहे इक़्तदारी धुर खां हुजनि या उहे हिज़ब इख़्तिलाफ़ जे धुर ما हुजनि मां त जेकॾहिं हुकूमत जो सहकारु हुजे हा हुकूमत सिंध जी संजीदगी हुजे हा मेयर जे तरफ़ां चेयरमैननि सां सहकार ऐं ताउन हुजे हा त न सिर्फ़ु अपोज़िशन जा चेयरमैन्स बल्कि पाकिस्तान पीपल्स पाटी जा चेयरमैन्स बि घणो कुझु डिलीवर करे सघनि पिया जेकॾहिं मां नज़र फेरायां थो पंहिंजनि लाड़काणे जे वीहनि यूनियन कमेटीस जे चेयरमैनन्स ते त अक्सरीयत मूंखे पढ़ियल लिखियल ऐं संजीदा मिले थी चाहे उहे भली मुंहिंजे मुखालिफ़ जमात पीपल्स पार्टी सां वाबस्तो वाब्ता हुजनि चेयरमैन्स

बराबर बि कोन्हनि खे عوام जो ॼण त हिननि निज़ाम तां दिलि खिजंदी थी वञे माण्हू वोट खां ऐं पंहिंजे मुंतिबु नुमाइंदनि खां बदज़म थींदा था वञनि मां अवां जे हिन प्रोग्राम जे ज़रिए इक़्तदारी धुरनि खे इहा गुज़ारिश कंदुसि त जेकॾहिं अवां चाहियो था त आवाम जो वोट ते यकीन रहे वैसा रहे एतमाद रहे अवां चाहियो था त मुल्क में हक़ीक़ी जमूरियत रहे त पोइ सिर्फ़ु वोट वठी करे गुम थियण जी सूरत में उहो रिश्तो आवाम सां क़ाइमु ऐं दाइमु न रहंदो आवाम सां असल रिश्तो उन वक़्तु क़ाइम ऐं दायमु रही सघिजे थो त जॾहिं लोकल सतह खां वठी करे अपर सतह ताईं यू सी चेयरमैन खां वठी करे एम पी एम एन ए ऐं वज़ीर आला ताईं को आवाम खे डिलीवर करे सघंदो जेकॾहिं असां कुझु डिलीवर न कयोसीं त आवाम ज़ाहिरा शिकायतूं बि कंदो ऐं उनजी शिकायतूं भॼिया बि आहिनि जी, जी।, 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 जी नादरीन असां सां हिन वक़्तु मौजूदु आहे एम पी ए मोज़म ख़ान अब्बासी जंहिंसां ॻाल्हि ॿोल कंदासीं छो त कुझु जेके सीटूं आहिनि जेके यू सी चेयरमैननि जूं उहे मोज़म साहिब जे ग्रुप में आहिनि बाक़ी पाकिस्तान पीपल्स पार्टी जा जेको चेयरमैन इन ई हवाले सां मोज़म साहिब खां पुछंदासीं त आख़िर कहिड़ी वजह आहे जो माण्हुनि जी अञा ताईं शिकायत आहे त उन्हनि जा कमु कार न थिया आहिनि ऐं जेको आख़िर कहिड़ी वजह आहे महिरबानी टाइम ॾियण जी माण्हुनि जी अक्सर शिकायत आहे त अपोज़िशन हुजे या पीपल्स पार्टी हुजे कंहिं बि जेको आहे सो त तरक़ियाती कम हुजनि या सफ़ाई सुथराई जो निज़ाम जेको आहे जेतिरो जेके असां सां वाइदा कया उन्हनि वाइदनि ते पूरो न बीठा आहिनि इन हवाले सां तव्हां छा कयो महिरबानी पंहिंजो आवाज़ टीवी जी मां सम्झा थो आवाज़ टीवी उहो चैनल आहे सिंध जो जंहिं सदाईं लाटकाणे जे मसाइल खे भरपूर नमूने उजागर कयो आहे ऐं सदाईं वक़्तनि फ़नि मां सम्झा थो सदाईं तव्हां जेको आहे सो शहर जे मसाइल खे भरपूर नमूने जेको आहे सो उहो हाइलाइट कंदा रहिया आहियो मामिलो इहो बिल्कुलु आहे मां तव्हांसां हिन हिसाब सां मुतफ़िक़ु आहियां त कम जी जेका गुंजाइश आहे उहा न थी आहे पर जे तव्हां चओ था त ऑपोज़ीशन त हिन महिल जे ॾिसो त पंज यूनिअ कमेटीस आहिनि शहर जूं जेके असांजे ऑपोज़ीशन जे दोस्तनि जूं आहिनि ऐं पंद्रहं यूनियन कमेटीस पंहिंजो पीपल्स पार्टीअ जा हुते चेयरमैन्स आहिनि मेयर पीपल्स पार्टी जो आहे लाड़काणे जे माण्हुनि मां सम्झा थो जेका बैड गवर्नेंस आहे या जेका सूरत हाल आहे पोयनि तेरहनि सालनि खां गवर्मेंट पीपल्स पार्टी जी ऐं डिलीवरेंस न थी आहे जंहिंजे करे हज़ार अरिड़हं जी चूंडू हुजनि या बाए इलेक्शन हुजे लाड़काणे जे माण्हुनि असां ते अतमाद कयो हर महिल लाड़काणे जे आवाम जी डुख सुख जेको बि आहे हुन में कई आहे ओन सोर्सिस खां हाणे जे तव्हां बजट યુસીસ કે તે એપી સાગે પેટર્ન તે پر ઉને મે પગારા પેઝ يا બ્યાજે કે બી મામલા હોયા ઓય નકરી બાકી ઉનજી બચત કઈ કો ના હોઈ પર ઇને મે એકડી જેકા માટરીલી માં વાળો سلوક કયો હોયો યુસીસ જે અંદર તે જેતા બધો જેકો આસં જો એક્સ મેયર હોયો ઉનેજી યુસી મે 100 કો મતે સ્વીપિંગ સ્ટાફ ઓ જગા ડેવલપ ટકડી યુસી આ इतिफ़ाक़ वरी जेके असां जूं तक़रीबन यूसीज़ आहिनि जेके असांजी ऑपोज़ीशन जे दोस्तनि वटि उहे तक़रीबन बैकवर्ड यूसीज़ आहिनि जिनि ते इलाही मसाइल आहिनि इन ते कची आबादियूं आहिनि त उन में जेको हिकड़ी बाइफकेशन हुई स्टाफ जी त सौ खां मथे स्टाफ यूसी सत्रहं में ऐं असां जूं इहे ॿ यूनियन कमेटीस हिकड़ियूं टू ऐं थ्री गॾु आहिनि टू थ्री में मिलाए जेको आहे सो तेरहं या चोॾहं स्टाफ हुयो उन खां पोइ सफ़ाई जो निज़ाम हो उहो यू सी चेयरमैन खे पाण खे के। मां कंहिंखे डिफेंड नथो कयां उहा वरी बि मां चवां थो त माण्हुनि जी दां पर पोइ बि जॾहिं बि मां सम्झा थो इलेक्शन ईंदी त ज़रूरु माण्हू पंहिंजनि हमदर्दनि खे सुञाणींदा मां सम्झा थो त जेके बि चेयरमैन आहिनि उहो असांजो भार नड़ो हुजे असांजो ताहिर महमूद सुमरो साहबु या असांजो यू सी टू जो चेयरमैन राफ़े अली असांजो अवेस अली अभाई साहबु चंगेज़

हाणे ड्रेनेज जेसिताईं न थींदी तेसिताईं तव्हां जेतिरी बि डेवलपमेंट कयो पर असांखे त डेवलपमेंट जे मद में बि कुझु न ॾिनो वियो असांजे चेयरमैन्स खे हिकिड़ो साल सॼे पंजनि सालनि या चइनि सालनि जे टर्न में नवें लख जी का हिकिड़ी ॾिनऊं पंहिंजी डेवलपमेंट बजट फ़ी यूसी त उन में बि पंजेतालीह लख अध को जेका पैसा हुआ उहे उन्हनि पंहिंजी मर्ज़ीअ ते ख़र्चु कयो त मां सम्झा थो त हाणे बि ईअं ई में उहा ई डेवलपमेंट हले थी ऐं तव्हां जे सर्वे कयो त जेके बि असांजा दोस्त चेयरमैन आहिनि जिन यूसीज़ में उहा मोर देन फिफ्टी सिक्सटी परसेंट कचियूं आबादियूं आहिनि त ज़ाहिरी ॻाल्हि आहे कची आबादी में वधीक दां थींदी इहे बारिशूं ड्रेनेज आहे पाणी जो निकास न आहे त उहा दां थिए थी युसी फाइव ऐं सिक्स में बि तव्हां ॾिसो की कॉलोनी जो रोड आहे या ॿिया इहे आहिनि त मां उहा ई ॻाल्हि बिल्कुलु तव्हां सां मुतफ़िक़ु आहियां त माण्हुनि पर उन सां माण्हुनि जी दांह सां गॾु मां सम्झा थो त चेयरमैन जेके बि आहिनि उहा हाणे मथो बलदियाती इलेक्शन आहे जंहिं चेयरमैन कमु कंदो कयो हूंदो त आवाम उनखे वरी बि मोट ॾींदो जंहिं चेयरमैन कमु न कयो हूंदो त ज़रूरु आवाम उनखे पंहिंजो जेको आहे सो बैलेट में त फ़ैसिलो कंदो त भई कंहिं कमु कयो या न कयो त वरी बि मां तव्हांखे पंहिंजो इहो ई अर्ज़ु कंदोसि त जीअं तव्हां सदाईं हिकिड़ी पंहिंजी लाड़काइण जी बहितरी जे लाइ आवाज़ टी जे प्लेटफॉर्म लाड़काणे जा मसाइल उजागर कया आहिनि इहे बि वॾे में वॾो हिन महिल मसिलो आहे असांजो लाड़काणे शहर जो पर जेसिताईं मां वरी बि इहो ई अर्ज़ु कंदुसि सिंध गवर्नमेंट सीरियस थी ड्रेनेज जो इशू हल न कंदी तेसिताईं शहर न सुधरंदो ज़रूरत <laughs> इन ॻाल्हि जी आहे त हिन वक़्ति जेकॾहिं उहो ई उमेदवार नेक्स्ट जेकी बलदि्याती इलेक्शन जेकी थींदी उन में उहो ई उमेदवार जेको आहे ॿीहर ईंदो जंहिं पंहिंजी यूसीअ में कमु करायो हुजे या सफ़ाई सुथराई जो जेको निज़ामु आहे उहो बहितरु करायो हुजे ऐं जेको आहे जेके जिन उमेदवार जेके बलदि्याती इलेक्शन में चेयरमैन रहिया जिन कमु कार न करायो हूंदो उहो ज़ाहिरी ॻाल्हि आहे नेक्स्ट इलेक्शन में उनखे तमामु वॾो जवाबु ॾियणो पवंदो जिन जेके चेयरमैन हुया उहे नेक्स्ट इलेक्शन में जेकॾहिं माण्हुनि जे छो त उन्हनि जेकॾहिं कमु कार करायो हूंदो त उन्हनि खे तमामु भरपूर मोट मिलंदी ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे कैमरामैन मुश्ताक जागराणीअ खे रशीद समूह खे ॾींदा इजाज़त